संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि आज हमन हवन सीजी गेटअप में, एकदम मस्त लगत संगवारी हो। हमन ह आए हवन रायपुर के एयरपोर्ट में, जिहां विदेशी मन ह हमर राज्य ला भ्रमण करे बर आए हवे, त हमन ओकर मन के स्वागत करे बर आए हवन। दीदी। स्वागत। अब ये फूल बहुत कीमती हे संगवारी हो, अभी एक बार करेन, अभी 1 बजे आही तो करबो। सब झन आहे दे। अब देखो। ए दे नाश्ता, ओ दे नाश्ता संगवारी हो, हमर नाश्ता आगे देखो। सब एकदम। गाड़ी में रखो ना, गाड़ी में, गाड़ी में। चल, धरो, जाओ जल्दी। धरो, मोरल धर। ए, देखो संगवारी हो, हमर नाश्ता आगे हवे। अभी ना हमन ह 1 बजे अउ स्वागत करबो। ए, का ब्रेकफास्ट है ने? बर्गर, का हे, का कहे, यहाँ दे। अउ आलू गुंडा हे। ए दादा, का कहे दादा, यहाँ दे। गिफ्ट म भर के दे हे संगवारी हो, ए दे। है ना? तो चलो अभी खा लेथन, ओकर बाद मिलबो आप मन ला। हमर रास्ता में बैठे हमन, मतलब जो एयरपोर्ट है ना, वहाँ के जो गलियारा है, एक तरह से रास्ता नहीं बोल सकन हमन, गलियारा बोल सकथन। तो गलियारा में हमन बैठे हवन, अउ ओती देखो सब अपन अपन जगह, अलग अलग जगह बैठ के खात हे, पूरा गाड़ी मन बैठे हे संगवारी हो। तो हमन खाथन अभी, पानी ते एको ठन नी लाहन, तेला मैं नी लाहन। तो चलो संगवारी हो, मिलथन आप मन ला खाए के बाद। संगवारी हो, हमन आए हन एदे गार्डन में, अभी घूमत हावन। 1 बजत ले कइसनो करके करबो। अब है ना, का कहथे, हाँ, राधा है ना, गाना सुनाही। चल राधा, गाना सुना। चल राधा, गाना सुना। गुल मटा, ए शोफ कान मटा, आया ने शो मरे बेगली। आय, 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 तुझे मेरे लिए, मुझे तेरे लिए है बनाया गया, ओ हरजाई, आय, आय, आय। खुशी खुशी पहना तेरा दिया गहना, इतना कंगन जचे देख कलाई, आय, आय, आय। ना, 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 ना। ना। मटा, ए शोफ कान मटा, आया ने शो मरहे बेगिन में, आय, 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 आय। मुझे तेरे लिए, तुझे मेरे लिए है बनाया गया, ओ हरजाई, आय, आय, आय। खुशी खुशी पहना तेरा दिया गहना, कितना कंगन जचे देख कलाई, आय, आय, आय। गुल मटा, या ना शोक मटा, ना, ना, ना। संगवारी हो, अभी बजे हे दोपहर के 1, अउ हमन फिर आगे हवन स्वागत करके। एक बार चल दे हवन स्वागत करके। ओ समय कहाँ कहाँ आए रहे? France, Britain, Germany, Australia, Antarctic. हाँ, हाँ। अउ अभी का का ही नहीं जाना, अभी अमेरिका का सकत हे, यूएसए से। तो विदेशी मन ला देखे ल मिलथे संगवारी हो, लेकिन ना, फोटो खिंचाने। फोटो नहीं खिंचाए मिले, काबर आथे ना, त हमन व्यस्त हो जाथे, नहीं देकर मुड़ी मन में फूल डालथन, टीका लगा, ए टीका लगाथे, मैं ह मुड़ी मन में फूल डालथन, अउ वैसे ना पूरा पुलिस फोर्स मन हे, ए दे। ओती, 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 ओती। ए दे, देखो। तो संगवारी हो अभी आने वाला है, अउ ओती ना पूरा म्यूजिशियन ग्रुप मन हे, ओदे, ओमन हा रीलो डांस करथे जब आथे ना, तब पूरा पारंपरिक लोक वाद्य के साथ, रीलो डांस के साथ ओकर मन के स्वागत करथे। तो ये है, अरे, ए भैया मन हा मोहरी बजा, का भरे, का हरे? तुरही बजाथे, बहुत अच्छा बजाथे एकदम, पा, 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 पा। ऐसे बजाथे, हाँ। अब कोन से कुकरा उकरा पाँख मन ला पकड़ बेचारा मन के, फिर लगा ले संगवारी हो ये दे। तो चलो संगवारी हो, अभी रखत हन, ज्यादा नहीं बोलन, काबर के पुलिस फोर्स में हेबे ना, चिल्ला दी। संगवारी हो, ये हरे हमर तीसरा बार, हमन ह जाथन अभी तीसरा बार परघाए बर, विदेशी मन ला परघाए बर संगवारी हो। ओकर बाद फिर एक बार बचे हे, 7 बजे आही। अभी पता नहीं कौन कौन देश से आही, ओतना देर आए रहिसे जापान अउ वेस्ट इंडीज। वेस्ट इंडीज जो भी हे, लेकिन मैं नहीं देखा सकों संगवारी हो, त आप मन ह ये मत बोलहू कि ते झूठ बोलत हस कि, न्यूज में देख लूँ, न्यूज में आही। G20 news में आही। हाँ, ए भैया मन ह बजाथे। हमें देख संगवारी हो, एयरपोर्ट के व्यूज हरे, एक नंबर दिखत हे दे। एक ठन ह मुँह ला टांग दे हे, एक ठन मुँह ला नीचे करे हे, पूरा एयरपोर्ट ए दे। अभी हमन तीसरा बार जात हन, दो बार स्वागत करके आ चुके हमन। अउ ना संगवारी हो, कहाँ है टुकनी वाली? ए देखो, ये हाँ। रख दो। संगवारी हो, जो कार में बैठे हे ना, ओमन हरे अमेरिका के, अउ देखा तो नहीं पाहन। ये देखो, पुलिस मन पूरा जावत हे। ये, ये, ये। ये रात के व्यू। हे भगवान। हाँ। लास्ट हो गया, आखिरी हो गया, लास्ट हो गया, लास्ट हो गया, लास्ट हो गया, लास्ट हो गया। त संगवारी हो, जैसे ही रात होइसे, हमन ह गे हाबन महासमुंद कार्यक्रम में। मतलब पहली हमन ह रायपुर एयरपोर्ट में रहे हन, एयरपोर्ट से जैसे ही कार्यक्रम खत्म होइसे, हमन ह गे हाबन महासमुंद कार्यक्रम में। तो ये गाना जो चलत हे, वो गाना ला मैं पहली ही अपलोड कर चुके हूँ, तो आप मन ये गाना ला पूरा सुन लू संगवारी हो। ओकर कारण मैं ह ए गाना ला एमे नहीं डालत हूँ, तो गाना ला पहली से डाल चुके हूँ, तो आप मन ह जाके सुन लू।